So, फिज़ा साहिबा, वेलकम टू यू अगेन। फिज़ा साहिबा, माहौलियाती गदलाण, माहौलियाती तब्दीली हिकु वॾो इशू हाणे बणिजंदो वञे पियो। ऐं स्मोक जी जेकॾहिं ॻाल्हि कयूं असां त गुज़िरियल साल या उन खां अॻु में जेके साल गुज़रिया आहिनि, आहिस्ता आहिस्ता इहे तमामु शिदत इख़्तियार करे वई आहे। न सिर्फ़ु पंजाब में पर सिंध जा बि मुख़्तलिफ़ ज़िला आहिनि, उते स्मोक मौजूदु आहे। हाणे माहौलियाती माहिर हिकु सॉल्यूशन ॾियनि पिया त गाॾियुनि मां जेको धुओं निकिरे पियो उहो वॾो सबबु आहे माहौलियाती गदलाण जो। छा तव्हां सम्झो पिया त हाणे हिन वक़्तु अची करे हुकूमत वरी आसानी सां हिन शइ खे अडेप्ट करे सघे थी त इलेक्ट्रिक कार जी तरफ़ माण्हू मूव करे? छा इहो वाहिद हल आहे हिन वक़्तु? थैंक यू वेरी मच लेला। हिन वक़्तु आउं जेको आहे उहो बाकू में अज़रबैजान कॉप में जे लाइ जेका मौजूदु कोप आहे। कॉप 29 थिए पई उते मौजूदु आहियां सही, ऐं उते इन ज़बरदस्त। क़िस्म जो तमामु घणो डिस्कशन हले पियो। उन जी रोशनीअ में आउं जेको आहे सो ॿ टे गुज़ारिशात कंदसि। जी। हिकिड़ो त तव्हांजो इहो जेको सुवालु आहे त जवाबु इहो आहे त इहो वाहिद हल कोन्हे को, तमामु घणा ॿिया जेके पासा आहिनि उन्हनि जे पासे ॾिसण जी ज़रूरत आहे। हींअर जेका ही कोप थिए पई इनखे फाइनेंस कोप चवनि था, त असुल में ॾिसण जी इहा बि ज़रूरत आहे त जेको सॼो क्लाइमेट क्राइसिस आहे उन जा रीज़न्स छा आहिनि। दिस इज़ वन ऑफ द रीज़न जंहिंखे रोकण जी ज़रूरत आहे। पर इन सां गॾोगॾु ॿिया जेके तवानाई हासिल करण जा ॿिया केतिरा ई ज़रिया आहिनि, जंहिंमें कोल आहे, जंहिंमें गैस आहे, जंहिंमें ऑयल आहे, ऐं उहे वॾियूं माफ़ियाऊं आहिनि। ऐं ही जेको ट्रांसपोर्ट वारो बि आहे इहो बि उन ई सॼी माफ़िया सां सलाहियल आहे। अच्छा। इन करे असांजी सॼी ऑफ कोर्स असांजी सॼी जेका ट्रांसपोर्ट आहे, गाॾियूं आहिनि, उहे ऑयल ऐं गैस ते थियूं हलनि। ठीकु आहे, त उन्हनि खे ख़ुदि जेको आहे शिफ्ट करण जी ज़रूरत आहे। ऐं ख़ुदि जेको आहे उहो वरी जेके बैटरीज़ ठहनि थियूं उहे बि लिथियम मां ठहनि थियूं। त ख़ुदि उन ते बि मिनरल्स ते बि हिते तमामु वॾी डिस्कशन पई हले। त असांखे तमामु दुनिया जा जेके बि मुल्क आहिनि, साइंस आहे, एडवोकेट्स आहिनि, माण्हू आहिनि, उन्हनि खे सोचे सम्झी शयुनि जे हलनि ॾांहुं वञण जी ज़रूरत आहे। अच्छा ही फिज़ा को अहिड़ी साहिबा, शइ गुज़िरियल कोन्हे। ॾींहुं वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ साहिब हिकु बयानु ॾिनो पिए त कॉप में जेके वाइदा कया वञनि था डेवलपिंग कंट्रीज़ सां, ख़ासि करे पाकिस्तान सां, उन्हनि खे नथो निभायो वञे, नथो पूरो कयो वञे। तव्हां बि उते मौजूदु आहियो, कॉप में जी कॉन्फ्रेंस जेका थी रही आहे, तव्हांजो हिन बाबति छा ख़्यालु आहे त जेतिरा पैसा दरकार आहिनि डॉलर्स जी शक्ल में, उहे मिलण सां छा ही मसइलो हल थी सघे थो छा? ॾिसो, काफ़ी हद ताईं जेको आहे न उहो पैसनि जो फाइनेंस इज़ एन इशू। ठीकु आहे, ऐं जेका सिविल सोसाइटी आहे दुनिया जी उहा थी चवे त हिन वक़्तु जेको क्लाइमेट जो क्राइसिस आहे उनखे हल करण जे लाइ पर ईयर असांखे मिनिमम $1 ट्रिलियन डॉलर। जी ज़रूरत आहे। ठीकु आहे, जॾहिं त 2 ॾींहं पहिरीं जेको आहे मल्टीलेटरल डेवलपमेंट बैंक्स, जंहिंमें वर्ल्ड बैंक, एडीबी ऐं ॿियूं बैंक्स शामिल आहिनि, उन इहो चयो आहे त असां सभु जेके बि मल्टीलेटरल डेवलपमेंट बैंक्स आहियूं उन्हनि वटि सिर्फ़ु $120 बिलियन मौजूदु आहिनि बाय 2030। ऐं ओके। उन में बि असां 42% मोबिलाइज़ करे सघंदासीं, बाक़ी असां प्राइवेट सेक्टर खे इंगेज कंदासीं। अच्छा। अॼु जेको आहे आउं पाकिस्तान जे पवेलियन ते हुअसि, उते जेको आहे उन्हनि जी क्लाइमेट फाइनेंस स्ट्रेटजी जेका उन्हनि वर्ल्ड बैंक सां गॾु करे ठाही आहे उन जी लॉन्चिंग हुई। उते पाकिस्तान जो फाइनेंस मिनिस्टर बि मौजूदु हो, क्लाइमेट चेंज एडवाइज़र बि मौजूदु हुई। ऐं उते उन्हनि जेको आहे इहो चयो त पाकिस्तान जी जेका नीड आहे बाय 2030 उहा आहे $380 बिलियन। अच्छा। ठीकु आहे जी, सही। बिल्कुलु। पर ॻाल्हि इहा आहे त इहो जेको फाइनेंस अचे पियो, उहो फाइनेंस जेको आहे उन जी क्वालिटी छा हूंदी। ठीकु आहे, उहो दैट्स किथे इम्पोर्टेंट। ख़र्च थींदो, ऐं सभिनी खां वॾी ॻाल्हि इहा आहे त उहो प्रॉपर तरीक़े सां डेवलपिंग कंट्रीज़ ताईं पहुचे ऐं पोइ उन जी इम्प्लीमेंटेशन थिए, उहो सही माण्हुनि ताईं पहुचे, एडेप्टेशन ऐं मिटिगेशन जे कमनि में लॻे। पर ठीकु, पर अगरि मोट हिकिड़ो छा त मिलंदी? यानी इहा त ख़बर आहे फिज़ा साहिबा त छा केतिरी रिक्वायरमेंट आहे, तव्हां बि हिन ते रोशनी विधी पए, वज़ीर आज़म साहब हुजनि, फाइनेंस मिनिस्टर साहब, उन्हनि कॉपी इहे सभु ॻाल्हियूं रखियूं, छा मोट तव्हांखे मिलंदे नज़र अचे पई हिन कॉन्फ्रेंस जे नतीजे में? हिते सॼी सिविल सोसाइटी एॾा घणी जेको आहे सो पुरुमीद कोन्हे का, इन करे जो हिते जेको आहे ॻाल्हियूं पब्लिक फाइनेंस खां वधीक जेको आहे उहो प्राइवेट
सेक्टर खे आणण जूं थियनि पियूं ऐं प्राइवेट सेक्टर अगरि अचे थो त इन करे जो प्राइवेट सेक्टर ॾिसो पेरिस एग्रीमेंट गोल जेको आहे उनजी पार्टी कोन का, ठीकु आहे, त उहो जेको आहे उन जो वास्तो सिर्फ़ु पंहिंजे प्रॉफिट सां हूंदो, उन जो वास्तो इन शइ सां कोन हूंदो त धरतीअ जे गोले जो जेको दर्जे हरारत आहे उनखे कंट्रोल रखियो वञे। ऐं असांजा जेके प्रीवियस सॼा तजुर्बा रहिया आहिनि प्राइवेट सेक्टर सां उहे असांजे साम्हूं आहिनि, त असां ॾिसी सघूं था त अगरि सॼी दुनिया जेको आहे ऐं स्पेशली डेवलपिंग कंट्रीज़ खे ख़ुदि मल्टीलेटरल डेवलपमेंट बैंक्स इन शइ ॾांहुं पुश पियूं कनि त उहे प्राइवेट सेक्टर ॾांहुं हलिया वञनि त पोइ मतिलबु ही जेको आहे डिज़ास्टर आहे इहो तमामु वॾो अञा बि डिज़ास्टर थी सघे थो। ऐं ही जूं गाॾियूं आहिनि या तवानाई जा ॿिया जेके बि ज़रिया आहिनि इन्हनि सभिनीनि में प्राइवेट सेक्टर ईंदो ऐं उन जा के बि टर्म्स ऐं कंडीशंस ऐं सेफ गार्ड्स ऐं ट्रांसपेरेंसी शयूं नज़र नथियूं अचनि। बिल्कुलु, थैंक यू वेरी